वर्षा बेहाल है सारा ओडिशा। आज भी राज्यर 8टी जिला को रही प्रबल वर्षा। तेबे कौन रही पाणीपाग रिपोर्ट एवं केउं सब जिला को रही वर्षा संभावना आसंतु जानिबा डिटेल्स रे। ता पूर्व चैनल को सब्सक्राइब करिकी पाखरे आसुथिबा बेल आइकन टी को बजाइ दियंतु। उत्तर आभ्यंतरीण ओडिशा एवं पड़ोशी अंचल उपरे सृष्टि होइथिबा वेलमार्क लो प्रेशर एरिया वर्तमान दक्षिण पश्चिम झारखंड एवं पड़ोशी अंचल उपरे रहिछि। तेबे एहार प्रभाव राज्य में दक्षिण पश्चिम मौसुमी वायु अत्यंत सक्रिय होई उठिछि। फल आसंता 24 घंटा मध्य अर्थात 28 तारिख शुक्रवार अपराह्न सुधा आभ्यंतरीण ओडिशार अधिकांश जिला समेत उपकूल ओडिशार जिला मानकर अधिकांश स्थान में हालुकारू मध्यम धरणर वर्षा सह वज्रपात हेबार संभावना अधिक रहिछि बोली गतकाली अपराह्न भुवनेश्वर स्थित आंचलिक पाणीपाग विज्ञान केन्द्र पक्षरु जारी एक सतर्क सूचना रे कुहा जायछि। तेबे एही समय मध्य राज्यर सुंदरगढ़, झारसुगुड़ा, बरगढ़, सोनपुर, संबलपुर, बलांगीर, नुआपड़ा और नवरंगपुर प्रभृति 8टी जिले में अधिकांश स्थान में प्रबल वर्षा सह वज्रपात हेबार संभावना रहिथिबा दृष्टिरु एही जिला पाई भुवनेश्वर स्थित आंचलिक पाणीपाग विज्ञान केन्द्र पक्षरु येलो वार्निंग जारी करा जिबा सह वर्षा समय घर न बाहरिबा पई लोकंकु परामर्श दिया जायछि। तेबे एहा वर्तमान समय सबुठारु बड़ खबर। एहा सहित हीराकुद डैम रे हीराकुद जलभंडार वर्तमान 16टी गेट दे जल निष्कासित होउछि। छत्तीसगढ़ रे प्रबल वर्षा जोगु हीराकुद डैम को बन्या जल प्रवेश करुछि। गतकाली अपराह्न रे हीराकुद डैम को जो परिमाण रे जल प्रवेश करुछि एहार अर्ध परिमाण रे जल निष्कासन मध्य करा जाउछि। रिपोर्ट लेखा जिबा बेलकु हीराकुद डैम को सेकेंड पिछा 5,24,000 क्यूसेक जल प्रवेश करुथिबा बेले डैम रु 2,48,000 क्यूसेक जल निष्कासित हेउछि। तेबे वर्तमान हीराकुद जलभंडार रे 621 फुट जल रहिथिबा बेले छत्तीसगढ़ रे वर्षा होइथिबारु एठारे जलस्तर आहुरी बढ़िबार आशंका उपजुछि। अन्यपटे उत्तर बंगोपसागर में सृष्ट लघुचाप वर्षा जोगु विगत 3 दिन हेबो संबलपुर, सुवर्णपुर, बरगढ़ और बौद्ध जिले में प्रबल वर्षा होइथिबारु एही जिल्लागुड़िक देई प्रवाहित हेउथिबा नदी शाखा नदी नालगुड़िक बन्या जल आसिछि। एही कारणरू महानदी रे अधिक जल प्रवाहित होई तळ अंचल रे मध्य बन्या हेबार आशंका उपजुछि। तेबे एहा वर्तमान समय सबुठारु बड़ खबर। हीराकुद डैम रु 16टी गेट दे एबे हेउछि जल निष्कासन एवं राज्यर 8टी जिला को आज रहिछि प्रबल वर्षा। तेबे आपणक अंचल रे वर्तमान पाग केमिति अछि, वर्षा हेउछि कि नाही, कोन रहिछि स्थिति हमकु कमेंट सेक्शन में जणांतु। आगु को एंती पाणीपाग रिपोर्ट जानिबा पई पाणीपाग टेक्निक अपडेट जानिबा पई हेले चैनल को सब्सक्राइब करिकी पाखरे आसुथिबा बेल आइकन को बजाइ दियंतु। वीडियो को लाइक कमेंट शेयर निश्चित करंतु। से पर्यंत मु रहिली नमस्कार।